आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् आयुष्टे विश्वतो दधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयाति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतम् पीत्वा मधुचारुगव्यम् पितेव पुत्रमभिरक्षतादिमम्